نمبري مالي ربعك بعد اللي تحكيته نمبر لا نمبر نمبر ما عندي رو ديتينج بس ناو تي ولا ديرا اي ارو باري ارو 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 اي اول باري تبارو بني عم نوي سالي ري عم نكيري انا قبل ما تينا نابير سين ولا اتي سندر رئيس اتي سندر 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 گاؤں پالیکا نمستے سب پئی جانا لائے سواگا چلا میرا نیو بلک نیو چینل ما تبارو بستو نونچا رامو نونچا آسا سب پاکی بنی آرامو نونچا अनि काम पनि गर्छ तपाईँहरू सधैँ भएर आराम रहनुहोस् ल म चाहिँ ठिक छैन आराम छैन घाँटी दुखेर देख्नु भयो यतै घाँटी ख्यास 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 गर्दै पनि तपाईँहरूलाई भिडियोहरू देखाउने कोसिस गरिरहेको छु तपाईँहरू को नयाँ हुनुहुन्छ आज मेरो च्यानलमा यदि तपाईँ नयाँ आउनुहुन्छ भने चाहिँ मेरो च्यानललाई सब्सक्राइब गरिदिनु होला भिडियोलाई लाइक कमेन्ट सेयर गरिदिनु होला ओके आज हिजो राति कस्तो थकित भएर हामी यहाँ सोताङमा बसेको थियो आज चाहिँ सोताङदेखि सल्लेर हुँदै काठमाडौँ जाने भनेको अब हेरौँ के हुन्छ है भिडियो हेर्दै जानु होला म तपाईँलाई के अरे सोलुखुम्बु नदेख्नु हुनेहरूलाई सोलुखुम्बुको झलकहरू देखाउने कोसिस गर्छु कि हेर्दै गर्नु होला भिडियो ल ताङ सल्लेरीमा बादल लागे आमामामा बादल बादल लागेर के चल गति रनका पुणे रनका यो झापा यो बाटो काहीँ झर्ना हो त ترجمة
ऐसो तंग देखी कोती डेढ़ घंटा को फरक में हमें यहाँ आईपुगी सक्यो मुकली पालिका थुलुंग दूध कोसी गाँव पालिका कति राम्रो रहेछ आइपुगेछौँ हेर्नु होला हेर इनोस भाइ तिमीहरूको मुगलीमा आएको छौँ है भाइ मुगलीभित्र पस्तु पाइछ कि भाइ धेरै अलिक कुदाउँछ होला गाईजहरूले अरे के अति सुन्दर रहेछ अति सुन्दर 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 गाउँपालिका दुधकोसी गाउँपालिका राम्रो रहेछ कति राम्रो यतातिर धुपी सुपी हजुर राम्रो रहेछ है हामी आइपुग्छ इनोज भाइहरूको गाउँहरू यतातिर गाउँपालिका तुलुङ दुधकोसी कति राम्रो गाइड देखिरहेको छ अनि भिडियोहरू हाम्रो कस्तो गाल्छा गुल्छुक अपलोड भएर भिडियोहरू झिकझ्याक आएको छ त्यस्तै भए पनि हेरिदिनु पर्यो होइन टुरिस्ट पनि नेपाली बोल्छ यता गाइड हो गाइड हाम्रो सरलाई ठुलुङ दुधको सिट गाउँपालिका मुक्लीमा घुमाउनु लिएको भन्दा पनि यही बाटो गएको हामी काठमाडौँ फर्किँदैछौँ एकदम राम्रो ठाउँ रहेछ त्यो पनि फर्स्टचोटि आएको यो बाटो चाहिँ पहिला पनि हिँडेको थिएन गाउँपालिका चाहिँ म आएको थिइनँ एकदम गाउँपालिका बनाएको बाबालै छ गाउँपालिका पहिला बनाएको थिएन म आउँदा चाहिँ तर गाउँपालिका देख्दा है यस्तो रमाइलो लाग्थ्यो कि होस्टेल व्यवस्था पनि राम्रो रहेछ मेरो त घाँटी सुकिरहेको छ ला मेरो औषध छुटै घाँटको डुप्लिकेट औषधि छुटिहाल्छ नि ल के फोटो खिच्नु फोटो खिच्नु ट्याक्कै गेट साइड तलुङ दुधकोसी गाउँपालिका भेरी नाइस यो हो सल्लेरीको डाँडा हेर्नु त यो सल्लेरी बजारदेखि पनि अलिकति मासतिर डाँडा हेर्नु त सल्लाहगारी रहेछ सबै मान्छेहरू डेटिङ बस्न आउँथ्यो होला यतातिर है केटीहरूलाई त्यसरी कसरी जिस्काउँथ्यो अरे बोलाउँथ्यो होला रहेछ त नगरौँ सल्लाहगारी रहेछ आउँदा त हामी त अनि सल्लेरीको फाए पाप्लु सल्लेरी नै बोल्छ कि पाप्लु
فابلو فابلو كو باك باني ما يد يانو نا مو كتي رام رام رو كيبي يرو يدا آرو آرو ريش ما يلو رزاو فابلو كي ير بوت باني علي ما دخاو جو هيمال يانو ماني راك فابلو دخي هذا بادل لاغر هيمال دخي نو بادل لاغي جا أبولي فرقي نكيري بطل دخي يانو بارس هنا كودير أغادي Welcome. Hello. غدا أوكي يا مير أونر غدا غدا توكي يا باري بوك نيو باتري ما تري بانيك سدا بلاي أي نعم أوكي نعم أوكي جارك بدك تيسي سي مير أونر غدا غدا كسا باري بندك بوك نيو باتري غايت غدا غدا فول باري زين يا نون غايت فول باري كاتي رامروزا شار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 
أروي ريسا أرو ناسباتيس يا أوغي بي أرو بيسس كاري ريسا سبعي باك بني نموري مال زي هما تي ريسا بعد اللي تيجي نموري مال هلالي ما يلزي دخسو ترى تبى اللي دخنا سكنونا يو بعد اللي نريزا هي مال زي يو بعد اللي ما تكاي تا هي مال كي دخنا بتجي هي مال Thank you.
هاي جايز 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 هاي سي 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 سليري بن پاريو ورنه جا گسنه تي تره چه سليري بازار منچه چه هزار گت پانی خریف خاطر سليري بازار سليري بازار منانی کیو گائی جارو تان سليري اکدم رام برس سربز سگر سگر ماندھا کو جلا انتا سلکم بو अनि राम्रो पनि रहेछ हिमाल चाहिँ देख्न पाएन अब भोलि फर्किँदाखेरि चाहिँ पातले पातले भने ठाउँ देखि हिमाल देखिन्छ रे हिमाल हेर्छौ भोलि चाहिँ आज चाहिँ नहेरौ سليري لامبوس سليري لامبوس سليري باتا